प्रोग्राम भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार यूट्यूब चलता नहीं रविंदर कुमार जी के तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार मिलल बा भलो से के भूजा मंगा ना दियो भैया के रविंदर भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी ये मतलब जब कलाकार गावस तो दो चार सौ लेके फेंक देवे के मुंह पर एक बार प्रेम सबोला पागल मनवा बाबा महेंद्रनाथ की कर्पूर गौरम करुणाय अवतारम संसार सारम भुजगेंद्रहारा सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमः ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमोस्तुते प्रेम से बोलते गणेश जी महाराज की शंकर भगवान की रामचंद्र भैया की सीता जी मैया की श्रोता सुनवैया की अपने अपने माता पिता की अपने अपने गुरु महाराज की यह सुमरन वंदना चिरौरी गुहार और जी विनती ये अब जी हमने का सुमरन हो गई तो हो पार्टी में मैक दे दिया आज बोलोले बा हिंगा से सदा लेकिन हमने के गीत संगीत दो प्रकार के होला एगो भाई भाव भंजन एगो जन मनोरंजन तो भाई भाव भंजन करे रही तो हमने के लोग ब्रिजू भाई ना बुलाई केकरा के बोलाई केकरा के अनुरुद्धाचार्य महाराज के सुंदर आसन दिया केरा के थम गड़ जाई और सब भागवत पुराण के कथा के श्रवण कर बड़ी ही सुंदर सुमिरन वंदना से सेवा लेहनी बहुत सुंदर तनीनियों से लय धुन में सेवा लेहल जाए हमनी के सनातन धर्म बतावता कि कोनो भी मांगलिक कार्यक्रम होला विवाह होला शादी होला कथा होला पूजा होला तो सबसे पहले आदि देव गणेश भगवान के पूजा पाठ कइल जाला अरे काहे खाती अरे खाए खाती हो जहां जातर खाई अरे डाल लिखे नु अभी खइले नहीं खलो का खाए के मत को यार भोजन कइल को खाए खाती जियो खाली सडाई ना तू खाई कइले बना वही गणेश भगवान से हमनी के नर निवेदन करे बाकी हे गणेश बड़ी पुराने एगो धुन याद पड़ो अरे कब के बड़ी सुंदर एगो कमलबास जी गीत गौले रहले लागल लहंगा में आके तो बुताई कैसे वो होलिये में सेट करे लगी तो हम कहनी जे भाई होली आवे नु तबे गई हो काहे कि होलिये में सेट लगी यही भाव में लड़का जाके गणेश भगवान से कहता कि हे गणेश भगवान कि हम तो गौरी के ललनवा के अरे पुकार करी ले बाबा सबसे पहले सुमिरन अरे तुहार करिले ए बाबा सबसे पहले सुमिरन
तोहार करिले हम तो गोर के लवनवा के हम तो गोर के लवनवा के पुकार करिले ए बाबा सबसे पहले सुमिरो तोहार करिले सबसे पहले सुमिरो तोहार करिले हमरा बात पर विचार करो। लड़का कहते जे गणेश भगवान और औरे द्वादश नाम हो सतयुग में सिंह पर चढ़ के आयल बने राव नाम सिंहेश्वर बा द्वापर में मोड़ पर चढ़ के आयल बने राव नाम मोड़ेश्वर बा त्रेता में मूस पर चढ़ के आयल बने राव नाम विनायक बा ये कलयुगो में आए ये जब चलो तो उनका हो ये नुमान छ भूया के चौदर के ये तुको जानते जानते ये खत्म हो जाए ई जवन चलत है करे नाम कलयुग हो एकर आई जानते नहीं कितना हो 4,32,000 बरिस आ हर युग के अलग अलग आयु बा द्वापर के आयु जानते नहीं कितना हो 8,64,000 बरिस त्रेता के आयु जानते नहीं कितना हो 12,96,000 बरिस और सतयुग के आयु जानते नहीं कितना हो 17,28,000 बरिस You are right बाबा हो एकर दादी अंग्रेज के लौड़ी रहली आ तू जी का करत रहल पोछा मारे खाते कोई ओही लगी भाई लड़का कहते जे गणेश भगवान ये कलयुगो में जब मनुष्य हती हती होखे लगे तो दक्षिण दिशा से करिया घोड़ा पर चढ़ के आए धुआं के रंग में ओ मेरा नाम पर धूम के तू लड़का कहते जे गणेश भगवान हथिया के मुंह पाला मनुष्य के हथिया के मुंह पाला मनुष्य के और सब देवता में पहले होखेला पूजा भोले बाबा के परिवार समदर्शी परिवार हो हमने के अपन परिवार चलावे के सीखे के चाहिए तो भोले बाबा के परिवार से सीखे के चाहिए एक से बढ़ के एक परिवार में दुश्मन बाड़े तब वो कटौवल ना चटौवल हो अनेकता में एकता बा हमने के परिवार वैसे ही चलावे के सीखे के चाहिए भोले बाबा के परिवार से मान ली कि भोले बाबा के सवारी बैल माता पार्वती के सवारी से जब चाहिए तब बैलू के खा जाए जब चाहिए से तब है बैलू के खा जाए बाकी खात नहीं खकाए काहे कि घर के जीवन टाइट बड़ा तो प्रमोशन परिवार करके कहल जाला बाबूजी दरोगा बड़े तो बेटा के एसपी डीएसपी होके के चाहिए अभी ना जे बाबूजी दरोगा से रिटायर होके आइल बड़े आ बेटा चौकीदार के फार्म भर के बाजारी पर मारा मारी करे के शुरू बलवन सिनेमा ग्लोबल सिनेमा लाइव प्रोग्राम भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार यूट्यूब चलता नहीं रविंदर कुमार जी के तरफ से ये हजारों रुपया का पुरस्कार मिलल बा भलो से के भूजा मंगा ना दियो भैया के रविंदर भैया के हार्दिक स्वागत अभिनंदन बा नारायण जी ये मतलब जब कलाकार गावस तो 2-4 सौ लेके फेंक देवे के मुंह पर ना उनका कपार बौरा कहीं का पैसा ना एगो हंसे वाली बात मन पर गेल हमारा अभियंता जी के प्रोग्राम रहे औरंगाबाद सच घटना कहत नहीं अच्छा परहिया पूर्वी हम एगो मरनी ओने त मने अब शुरू भइल पहले बहनी से हमने के बात जात नहीं वंचित रह जाएम सो तो
तो भैयांता जी के संगे हमार प्रोग्राम रहे तो एगो छपरहिया पूर्वी हम मरनी तो धीर काका एगो उठले कहल के जियो तिवारी जियो कबार देलो हमको ये भाई इनका निमन लगल बा बुझाता 150 दिए हैं तले बगली में हाथ लगल बड़ा कलाकार जात जानते नहीं बड़ा लालची जात नचनिया बजनिया हमने के नचनिया बजनिया लोग कहेला बड़ा लालची जात होंगे लोग के बगलिए पर निगाह रही ये दादा निमन लागत बुझाता 10-20 दी है वही उ काका बगली में हाथ लगलो तो हमरा बुझाई 150 दी है तले हो तो चिनौटी निकाल के खैनी बनावे के शुरू कर ये धन बड़ दादा गाछी पर से मनवे गिरा दे तो वही परिवार समदर्शी परिवार कहल जाला हमारा भोलेनाथ के परिवार समदर्शी परिवार हो एकरा के प्रमोशन परिवार कहल जाला बाबूजी दरोगा बड़े तो बेटा के एसपी डीएसपी होके के चाहिए अभी ना जे बाबूजी दरोगा से रिटायर होके आइल बड़े आ बेटा चौकीदार के फार्म भर के बाजारी पर मारा मारी करे के शुरू तो तुरंत डिमोशन हो जाई प्रमोशनो करे के बाद निमना चीज में हनुमान जी बाबूजी मास्टर बड़े तब बेटा के प्रोफेसर होके के चाहिए दुल्हा सरकार हमारा लौकत नहीं कितनी आ कुर्सी अपन है न करी कुर्सी साइड रउआ से कहते हां हां रउआ से साइड ए बार के मेन हमने के दुल्हा सरकार में बड़ा वरना तो बारात कैसा नाश्ता ना भेटे दुल्हा ना रहे तो सचो नाश्ता ना भेटे जननी अभी ना प्रमोशन के मतलब ही ना भई ये बाबूजी फ्रूटी घिचत रहे आ बेटा ढनढनवा का फटा मार ए बाबा ने त्रिलोकीनाथ बाड़े अब तनी माई के एगो भजन बजावो कि हमने के तनी माई के गोड़ लगे चली जाए कितना सुंदर मास्टर भजन बजावले का बजावले जाता रे बजरिया ले ले हो ना पिया जोड़े कलसा जोड़े चुनरी हो मास्टर का मतलब ये होता के चाहिए ये ब्यास अगर भजन गावत रहे तो मास्टर के उत्तर दैत बनता है कि भजन ही बजाए अभी ना जो ब्यास कहता है कि मैया आवो लाज के बचावो तला मास्टर भर दल बड़े मान ले बिया हम के पति आई पगली देखावे मैं सुमिरन में बिगड़ जाई बाबा जितना विद्वान काका लोग बैठल मिला जुला के कहे जे ब्यास ठीक पड़े काल प्रोग्राम परसों प्रोग्राम रहे काल वाला मत कहो ना कल कमला मिश्री से प्रोग्राम काल वाला मत कहो परसों एक जना ब्याह से भेंट हो रहे तो वो कहतर कि ये माई आवो लाज के बचावो चलो उनकर बेंजू वाला जान तनिका भर देता महिषासुर के मरले बड़ी मैया हो आ पटना से चलता दवैया हो अब तो दुआर के प्रोग्राम पर रहो सो बारात ना रहो ना चलो जकार्ता में होते 4 गो लाठी लौर ले खड़ा बड़े बेंजू वाला कहाँ बजौला हो आ तो पटना से महिषासुर के मरले बड़ी मैया हो आ पटना से चलता दवैया हो तब इनकर कहते जे बेंजू बजावल छोड़ो अब वो डॉक्टर के नाम बताओ आ जाना हॉस्पिटल में महिषासुर के इलाज होता वो हॉस्पिटल के नाम बताओ जतने वो डॉक्टर के हमनियों के दर्शन करी
हम तो जाके धरुई ना तो बेंजू सहित खंघारे पर लागो रहो फूल भसता वही में भाषा दे लायक माई त माईए नु हई उ दुर्गा माई हो खस चाहे काली मैया हो खस चाहे सीता मैया हो खस चाहे धरती मैया हो खस चाहे हमार माई हो खस चाहे रउआ सबनी के माई हो खस चाहे सासू मैया हो को अरे ये झारंग है बाबा एकर का झारंग कहल जाला ठीक है या पर झारंग वाला लक्षण दिखा देल आज ले अपना माई के एक लोटा पानी ना देलो आज जहां ससुरारी में कर पौरा जाला तो एकरा अम्मा जी के दामा ऊपर पड़े बढ़े लगे ए मलिकार तो सारा धन ससुरारी बा तो बड़ाई हो जा के ना तो एजा के करी जा जी राउर गोड़वा के ना बा लगले 4 बेर गोड़ लगे के हम चाहते जय जय अरे 2-4 बार डंडवते ना घींच ए पागल से हम रोज बताए कि रे पागल इस दुनिया में सबसे बड़ी देवी है तो कौन है हम मेहरारू अनगोल भरे अरे बोका हुआ कि बोका का जर हुआ इस दुनिया में सबसे बड़ी देवी है वो अपना माँ है और इस दुनिया में सबसे बड़ा देवता कौन है पति एंड बॉयफ्रेंड गधा का चुप कराई महाराज इस दुनिया में सबसे बड़ा देवता है वो पिताजी हैं जिस घर में माता पिता हंसते हैं उसी घर में देवी देवता और जिस घर में माता पिता रोते हैं उस घर में कभी देवी देवता नहीं होते